पोस्टर तेरे यार का। जेन वीडियो ला अभी आप मन देखे हो ना संगवारी हो, ये कहींचो बाहर के नहीं है, बल्कि हमरे राजधानी रायपुर के हवे। आजकल के टूरा मन ना का ही बताओं। जी हाँ, देखो वहाँ पर जो है ओमन ह अपन आप ला दादा भैया बताए के कोशिश करथे, अउ संगे संग सोशल मीडिया में अपन दबदबा बनाए के खातिर जो है एमन ह खुलेआम वीडियो बनाथे। अउ कैसे जो है एक झन टूरा ह ओकर गला में जो है किस के निशान बने हवे, अउ संगे संग जो है ओकर हाथ में देसी कट्टा हवे संगवारी हो। गाड़ी चलावत चलावत जो है हाथ में बने धर के ओला मोरत मारत हवे। अउ ऐसे में संगवारी हो, आप मन देख सकत हवो कि एक झन अउ युवक हवे, जेकर कमर के अंदर में जो है कतेक जाड़ चाकू रखाए हवे, तेला आप मन देखो संगवारी हो। बताए जाथे कि एमन जो है लगातार सोशल मीडिया में अपन आप ला दादा भैया बताए के खातिर अउ दबदबा बनाए के खातिर जो है एमन ह सोशल मीडिया में ऐसे ढंग के फोटो वीडियो बना बना के पोस्ट करत हवे। पुलिस जांच में ये सामने आए हवे कि एखर मन के उम्र कोनो ज्यादा नहीं, बल्कि 18 से 25 साल के बताए जावत हवे। रायपुर पुलिस एखर मन के खोजबीन करत हवे, पकड़े जाही अउ ओखर बाद जो है एखर मन के खैर नहीं है संगवारी हो, काबर कि पुलिस ह बतावत हवे कि जब एमन पकड़े जाही ना, तो एमन ला कोनो भी कीमत में बख्शे नहीं जाए, काबर कि बार बार चेतावनी देवे के खातिर एमन जो है ऐसे ढंग के हरकत मन करत हवे, अउ अपन आप ला जो है बड़ा हीरो समझत हवे ऐसे करके। ये ओखर मन के आईडी हवे, जिहां पर एमन कैसे जो है शराब पियत भी जो है यहाँ वीडियो बनाए हवे, अउ संगे संग सिगरेट भी हाथ में धरे हवे संगवारी हो। अउ सबले ज्यादा हैरान करे वाले बात तो ये हवे कि एक झन कमर में चाकू ला खोचे हवे, त दूसर झन जो है देसी कट्टा लहरावत हवे, त ये बड़े बात है। फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का विचार है, ऐसे टूरा मन बर आप मन का कहना चाहत हो, कमेंट जरूर करो।